जो कल करना है सो आज करो, जो आज करना है सो अब, पल में परलय होत है, बहुरी करोगे कब। देखें इस समय के चक्र जौन बा केहू के छोड़ले नहीं खे। ऋषि महर्षि देव दानो ए समय के चक्र में सबे धरा गिल बा। एगो कवि के भाव बा, जोग जप तप के बाद ऋषि मुनि इहे बतौले बा। जोग जप तप के बाद ऋषि मुनि इहे बतौले बा। समय केहू के दानी गरीब बनौले बा। समय केहू के दानी गरीब बनौले बा। जोग जप तप के बाद ऋषि मुनि है बतौले बा। जोग जप तप के बाद ऋषि मुनि है बतौले बा। समय केहू के दानी गरीब बनौले बा। समय केहू के दानी गरीब बनौले बा। फेरा में हरिश्चंद्र दानी हो, डोमवा के घरावा भरले पानी हो। समय के फेरा में हरिश्चंद्र दानी हो, डोमवा के घरावा भरले पानी हो। एह काल के जाल से केहू न छोड़ले बा। एह काल के जाल से केहू न छोड़ले बा। समय केहू के दानी गरीब बनौले बा। समय केहू के दानी गरीब बनौले बा। परले त्रिपुरारी हो, विष्णु के बने परल उनकर नारी हो।
परले त्रिपुरारी हो विष्णु के बने परल उनकर नारी हो। नारी कारण नारद के नाच नचौले बा। देखी जो नारद जी कहले हम कामदेव के जीत ले बानी, समय के चक्र देखी जाके एगो विश्व मोहिनी पर भाग गिले। कहतर जी बुआ कटताल हर की बात हंसला बता। नारी कारण नारद के नाच नचौले बा। नारी कारण नारद के नाच नचौले बा। समय केहू के दानी गरीब बनौले बा। समय केहू के दानी गरीब बनौले बा। चिन्हता नमाई के लौरा लाठी मौगी कारण होता भाई भाई के। समय के चलते बेटा चिन्हता नमाई के लौरा लाठी मौगी कारण होता भाई भाई के। इहे पतरा अंजनी से बैरगिया गनौले बा। इहे पतरा अंजनी से बैरगिया गनौले बा। समय केहू के दानी गरीब बनौले बा। समय केहू के दानी गरीब बनौले बा। जोग जप तप के बाद ऋषि मुनि है बतौले बा। जोग जप तप के बाद ऋषि मुनि है बतौले बा। समय केहू के दानी गरीब बनौले बा। समय केहू के दानी गरीब बनौले बा। गरीब बनौले बा। गरीब बनौले